पूर्व गृह मंत्री ननकी राम कंवर के घर चोर मन बोलिन धावा। विधायक कॉलोनी के घर ले 80,000 रुपया के सैमसंग एलईडी टीवी ला चोर मन करिन पार। पुलिस चोर के तलाश म जुटिस। रायपुर म देर रात प्रेमिका के हत्या कर प्रेमी खुद फांसी लगा के करिस खुदकुशी। दूनों ग्राम फेकारी, थाना उतई के रहिन रहइया। देर रात पुराना बस्ती के किराया के मकान म प्रेमी कमलेश ह मृतिका अर्चना साहू ला हथौड़ा अउ ब्लेड से मार के करिस हत्या। बाद म खुद लगा लिहिस फांसी के फंदा। अंबिकापुर म महतारी एक्सप्रेस के चालक के संग मारपीट के घटना आइस आघू। वाहन पार्किंग के चलत विवाद होए म कांग्रेसी नेता बंटी शर्मा ऊपर मारपीट करे के लगे हे आरोप। ड्राइवर ला इलाज बर अस्पताल म कराए गए हे भर्ती। धमतरी जिला म लगातार होवत बारिश से गंगरेल डैम होइस लबालब। कुकरेल बांसपारा पुल के ऊपर ले बहे लगिस पानी। ओडिशा ले जोड़इया सिहावा बोराई मार्ग, धमतरी से नगरी मार्ग अउ कोरेगांव से गट्टासिल्ली मार्ग म आवागमन होइस ठप। अर्जुनी थाना म भराइस बारिश के पानी। बस्तर इलाका म लगातार होवत बारिश के चलत नदी नाला उफान म। अचानक पानी बाढ़े ले कांकेर के मेटकी नदी म मछली पकड़े उतरे जैतपुर के अजब सिंह उसेंडी के जान आइस संसत म। बीएसएफ के जवान मन नदी म फंसे अजब सिंह के बचाइस जान। बलौदाबाजार म भाजपा के महिला पार्षद सविता साहू के दुकान म घुस के जानलेवा हमला। हमलावर नगर पालिका के नियमित कार्यवाही से रहिन नाराज। पार्षद ला परिवार समेत जान से मारे के दिहिन धमकी। जम्मो वारदात दुकान म लगे सीसीटीवी कैमरा म होइस कैद। पुलिस ह मामला म छह लोगन के खिलाफ एफआईआर दर्ज कर मामला के जांच म जुटिस। बीजापुर म अब तक सबसे ज्यादा बारिश करे गइस दर्ज, जेकर चलत नदी नाला हे उफान म। बस्तर म तैनात सुरक्षा बल के जवान देवदूत बन के इलाका म सेवा म जुटिस। कैका इलाका के घुमरा गांव म जवान मन गर्भवती महिला लक्ष्मी भोगाम ल बोट के सहारा नदी पार कर पहुंचाइस एम्बुलेंस तक। राष्ट्रपति चुनाव ल लेके चुनाव सामग्री पहुंचिस दिल्ली ले रायपुर। मतपेटी ल लाए बर हवाई जहाज म कराए गइस एक सीट बुक। निर्वाचन अधिकारी रायपुर हवाई अड्डा ले प्रदेश पुलिस के एक दस्ता एस्कॉर्ट कर पहुंचाही विधानसभा तक। 18 जुलाई के मतदान प्रारंभ होए तक स्ट्रांग रूम म रखे जाही बंद। कोरबा के कोरबी पुलिस चौकी क्षेत्र म एक बस कंडक्टर के जमके करे गइस पिटाई। कंडक्टर के गलती सिर्फ अतके रहिस के एक सवारी ल कहे के बाद भी नइ दिहिस सीट। मारने वाला ल बताए जावत हे आरोपी सेना के जवान। कोरबी पुलिस चौकी मामला के करत हे जांच। जांजगीर चांपा के चांपा नगर के वार्ड 21 म जन सहयोग ले बने एक मंदिर ल ढहाए म होइस हंगामा। लोगन कहिस के उंकर धार्मिक भावना ल करे गइस आहत। मंदिर के दोबारा निर्माण नइ कराए गइस त होही आंदोलन। येमा हिंदूवादी संगठन भी हे शामिल। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के मरवाही म स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल के हाल हे बेहाल। इहां बरसात आवत ही परेशानी होइस शुरू। पूरा क्लासरूम म भरे लगिस पानी। बिल्डिंग के हालत हे जर्जर। पानी गिरे के कारण दीवार म आ जाथे करंट, जेकर कारण लइकन के जान हे मुसीबत म। बावजूद इहां के स्थिति बने हे जस के तस। Government boys hire secondary school Sipat म एनएसएस के स्वयंसेवक मन शाला प्रांगण म करिस पौधारोपण। हाथ म एक-एक पौधा लेके देखभाल, सुरक्षा अउ संरक्षण के लिहिस जिम्मेदारी। कार्यक्रम अधिकारी ऋचा तिवारी कहिस, पर्यावरण संरक्षण के दिशा म महत्वपूर्ण कदम होही साबित। पौधा मन के सुरक्षित रहे ले पर्यावरण होही हरा-भरा। पृथ्वी म पर्यावरण के संतुलन बनाए रखे बर ज्यादा से ज्यादा पौधा लगाए के करे गइस आह्वान। राजधानी रायपुर के भनपुरी स्थित काशीराम शर्मा सरकारी स्कूल म पिटाई ले नाबालिग छात्र के मौत म स्कूली छात्र म हे आक्रोश। घटना के विरोध म स्कूली छात्र मन निकालिस रैली। रैली म छात्र मन ह घटना के आरोपी ऊपर सख्त कार्रवाई के करिस मांग। स्कूल ले खमतराई थाना तक निकालिस रैली। रैली म बड़का संख्या म स्थानीय लोगन अउ जनप्रतिनिधि मन रहिन शामिल। कोरबा के कुसमुंडा थाना क्षेत्र अंतर्गत इमली छापर भुट्टा चौक स्थित देसी अउ विदेशी शराब दुकान म बीते रात चोर ह सेंधमारी कर नगद 22,000 रुपया अउ शराब के बोतल करिस पार। सेंधमारी के वारदात सीसीटीवी म होइस कैद, पुलिस चोर के तलाश म जुटिस। बेमेतरा जिला के नवागढ़ विधानसभा क्षेत्र ग्राम बालसमुंद अनुविभागीय स्तरीय जन चौपाल के आयोजन रखे गए रहिस, जेमा लोगन मन अपन समस्या ला कलेक्टर जितेंद्र शुक्ला ला बताइन, जेमा कलेक्टर समस्या ला संज्ञान म लेत हुए समस्या के कार्यवाही मौका म समाधान करवाइस। उहें बचे समस्या बर संबंधित अधिकारी मन ला दिस दिशा निर्देश। कार्यक्रम म जिला पंचायत सदस्य प्रज्ञा निर्वाणी, शशि प्रभा गायकवाड़ अउ बहुत संख्या म लोगन मन रहिन उपस्थित। कोरबा मानिकपुरी चौकी क्षेत्र के कृष्णा नगर म एक युवती ल बहला फुसला के शादी के झांसा देके मौत के घाट उतरइया महाराष्ट्र पुणे निवासी रानू शुक्ला दास ल जिला सत्र न्यायालय ह आजीवन कारावास के सुनाए हे सजा। मामला म फास्ट ट्रैक कोर्ट म चलत रहिस। शासन तरफ ले लोक अभियोजक रोहित राजवाड़े अउ बचाव पक्ष ले वरिष्ठ अधिवक्ता मानसिंह यादव ह पैरवी करत रहिस। छत्तीसगढ़ के स्कूल म शिक्षा विभाग फेर करने वाला हे नवा प्रयोग। अब स्कूल मन म हर महीना परीक्षा कराए जाए के चलत हे तियारी। ए परीक्षा ल मासिक आकलन नाम देहे जाही। पूरा सत्र के दौरान छह मासिक आंकलन होही आयोजित। तिमाही, छमाही अउ वार्षिक आंकलन होही अलग से। ए आकलन म अंक अउ ग्रेडिंग घलोक देहे जाही। कक्षा पहली से पांचवीं तक ए आकलन 50-50 अंक के, त कक्षा छठवीं से 12वीं तक 100-100 अंक के होही। प्रदेश म 44 एडिशनल एसपी के करे गइस तबादला। गृह विभाग ह जारी करिस तबादला आदेश। सुखनंदन राठौर ल देहे गइस रायपुर सिटी के चार्ज। देवचरण पटेल होही रायपुर पश्चिम के एडिशनल एसपी। रायपुर के खरोरा सरस्वती शिशु मंदिर उच्चतर माध्यमिक विद्यालय म मां सरस्वती बाल कल्याण समिति के अध्यक्ष अउ सचिव द्वारा गुरु पूर्णिमा के पर्व म आचार्य सम्मान समारोह होइस आयोजित। ये कार्यक्रम म मुख्य अतिथि नगर के समाज सेवी ईश्वरी प्रसाद देवांगन अउ विशेष अतिथि अंबिका बंछोर, एल्डरमैन नगर पंचायत खरोरा अउ प्राचार्य अश्वनी पाटकर के द्वारा मां सरस्वती वेद व्यास के प्रतिमा म दीप प्रज्वलित कर कार्यक्रम के करिस शुभारंभ। ये अवसर म भैया बहिनी द्वारा गुरु के महत्ता ऊपर आधारित गीत, कविता, भजन आदि करे गइस प्रस्तुत। मुख्य अतिथि ईश्वरी प्रसाद देवांगन कहिस के आषाढ़ पूर्णिमा ल गुरु पूर्णिमा के रूप म मनाए जाथे। गुरु अउ शिष्य के संबंध ल मजबूत करे बर मनाए जाथे गुरु पूर्णिमा। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।